पाद्यकमलं तलब आसै पाद्यकमलं तलब आसै कर्णजनि वस्तुते पाद्यकमलं तलब आसै कर्णजनि वस्तुते मोक्षदिं मोडवर मदिं हे मोक्षदिं मोडवर मदिं हे वर्ग शाखा भगवती पाद्यकमलं तलब आसै कर्णजनि वस्तुते मोक्षदिं मोडवर मदिं हे वर्ग शाखा भगवती पाद्यकमलं तलब आसै गोमनेतन खून जरी छुस्चकुन जरी करा गोमनेतन खून जरी छुस्चकुन जरी करा गोमनेतन खून जरी छुस्चकुन जरी करा भास प्रत्यक्ष कास्म्य खरी अस्छि पापौवलिमति पाद्यकमलं तलब आसै चाइनी आशाई योद्ब आसै चाइनी आशाई योद्ब आसै नावमीर नेरै मजा नावमीर नेरै मजा चाइनी आशाई योद्ब आसै चाइनी आशाई योद्ब आसै नावमीर नेरै मजा नावमीर नेरै मजा याम्य वरदिं मोक्षदामो याम्य वरदिं मोक्षदामो नन्दछुसै प्रारायति पाद्यकमलं तलब आसै ज्ञानदाता मोक्षदाता छक जगत माताच छक ज्ञानदाता मोक्षदाता छक जगत माताच छक ही भवानी कर्म्यवनी ही भवानी कर्म्यवनी सन्मुखस्तिं सरस्वती पाद्यकमलं तलब आसै कर्णजनि वस्तुते पाद्यकमलं तलब आसै क्या वनो ऐसी मंद छै मीत क्या वनो ऐसी मंद छै मीत चंद छुन सौदा करा चंद छुन सौदा करा कर दया बन कुछ मत गुन कर दया बन कुछ मत गुन शर्म सती गलीमती पाद्यकमलं तलब आसै कर्णजनि वस्तुते मोक्षदिं मोडवर मदिं हे वर्ग शाखा भगवती पाद्यकमलं
तलब